धर्मे तिबेनवा। तथा वातेना अय उतुम धर्मे तिबेद्दी समारोह अय ऐतिहासिक वचन समारोहत हदुनागन्न पालि लिपि लेखन वल साधान देवाल असत नपेनेन देवाल समारोह व हदुना ज्ञानीम्ह छता, अदारीम्ह छता हा, तम उपेस जुगल प्रयोजनय् गनतं उपयोगी करगनिमि धर्मय् मुखत किला अवबोध करीम्ह छता, अवबोध करगनिम्ह छता असाधारण मे अवस्था वेदी, अपि विशेषेण मे अवस्था वेदी सनन करण धर्मय् अभ्यासार अवबोध किरीम्ह छता। मेन तयनकत नगिला, मे त्रिपिटक धर्मय् हुँदिन हदाय् दुवा। अपि नियम बुद्ध धर्मय् अभ्यास वयागन पुरं दबागन पुरं। आशय बुद्ध, धर्म व संघयात गथे खः अथे म्हसीकेगु मौका नेवाः समाजयात याकनं वय्के फइ। थ्व हे आशयसे लसकुस, स्वागतम, वेलकम। अन्तिम वचन मम बलापुर्ति वेनवा समाज लावत अपि तिरुवन किला कियनवा बुद्ध धम्म संघ किला बुद्ध किला कियने इपि हरियाकार तेरुम मुकद्द धर्मे किला ऐ नियम तेरुम मुकद्द संघ किला किवाम ऐ संघ किला तेरुम मुकद्द किनक हरियाकार व तेरुम गर्न ब्यारी अवस्था तिरवा मित वचन किप्यक मं वेदिन मं कथा गर्न मेहनत बलापुर्ति मुकद्द एक बौद्ध विद्वतेक किरवा त्रिरत्न किरा। एकेन बुद्ध धर्म संघ किला कियने बुद्ध किला कियने बुद्ध अतीते हाल वेच्च बुद्धजानन वहंसे। धर्मे किला कियने बुद्धजानन वहंसे देशना कल धर्मे एक। संघ रत्न किला कियने बुद्धजानन वहंसेगे धर्मे अनुव ज्ञान अनुगमनय् करण बौद्ध भिक्षुन वहंसेला सह गि अय हतिद संघ रत्न किला एम अर्थकथनय् करण बौद्ध विद्वत अय मे नेपालय् इन्नवा। अय्‌सा मे बुद्ध धर्म संघ किला कियने मुकद्द किला हरियाकार व अवबोध करण पुलुवं बौद्ध जनतावक नेपालय् भिबेवा किन प्रार्थनावत मे करणवानो एवगेम एकुतमा यथावत मे साधनेन पिलिगनि मगे वचन सत्य अवसर। साधु, साधु, साधु। स्वागत न्वचु याःबिज्याःम्ह गुणबहादुर बज्राचार्ययात नं यक्व यक्व सुभाय् नापं तुं सिन्हःदाया भाषा अनुवाद यानाबिज्याःम्ह श्रद्धेय राहुल मास्के भट्टयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। झीगु ज्याझ्वः अनुसारं परिचयात्मक न्वचुया पाः वःगु दु। झी परिचयात्मक न्वचु बियाबिज्यायेत श्रद्धेय आयुष्मान कौण्डन्ययात थन ब्वनाच्वना। नापं तुं वसपोलं थौं झी धम्मदूतया रूपय् श्रीलंकाया महामहिम राजदूत रोसपाल हेवगेयात सम्मानित यायेगु लेटर अफ एप्रिसिएसन नं ब्वना न्यंका बिज्यायेत नं सकसितं लम्बना, विशेष थौं गुगु थ्व वीरपूर्ण पुस्तक संग्रहालयया थ्व ज्याकुथिया दुने वसपोल बिज्यानाच्वंम्ह अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष महामहिम रोसपाल हेवगे लगायत थन मुनाच्वनादीपिं बिज्याःपिं झी सकल श्रद्धालु उपासक उपासिकापिं, कुन्दबहादुर दाइ, उथें तुं बेखारत्न उपासक केदार दाइ, मेमेपिं सकल बन्धुपिं, खला थन लेटर अफ एप्रिसिएसन बीगु जिगु जिम्मेवारी अभिभार खः। थ्व अंग्रेजी गथे दु जिं लिपा ब्वने तिनि। आः थन जिं छुं ताःहाकय्क ला मखु, बचाहाकय्क छुं खँ जिं कनेमाः थें ताया। गुगु आपाः खँ ला न्हाचः पूर्व वक्ता कथं गुगु स्वागत लसकुस न्वचु कथं नवाना बिज्याःम्हसिनं आपालं खँ, ऐतिहासिक खँ थन न्ह्यब्वये धुंकल। वास्तवय् थ्व गुगु लेटर अफ एप्रिसिएसनया दुने नेपाःया थेरवाद बुद्ध शासनय् श्रीलंकाया गुगु योगदान खः, व तसकं च्वछाये बहःगु। अले थेरवाद बुद्ध शासनयात पालि त्रिपिटकया माध्यमं थौं तक गुलुल्ल तुइक न्ह्यज्याकेया निंतिं दक्वय् तःधंगु योगदान श्रीलंकां ब्यूगु खः। व हे श्रीलंकां ब्यूगु योगदानयात च्वछायाः बर्मा देशं गुगु मरम्मरत्थ धकाः, व थें तुं सियामं थाइल्यान्डं नं तःधंगु योगदान बिल। थौं वनाः मेमेपिन्सं नं थुके अपत्तचिं थें तुं योगदान बीगु ज्याखँ यानाच्वंगु दु। विशेषं त्रिपिटक अनुवादया ख्यलय् थौं वयाः गुगु विपश्यना विशोधन विन्यास धकाः आचार्य सत्यनारायण गोयंकायापाखें नं यक्व तिबः जुयाच्वंगु दुसा, आः थौं नेपालय् नं झीगु हे मांभासं गुगु त्रिपिटकयात सम्पूर्ण रूपेण अनुवाद यायेगु गुगु तातुनाः त्रिपिटक ट्रान्सलेसन बोर्ड नेपाल गुगु गठन जुल। दच्छिया दुने गुलि ज्याखँ जुल धकाः न्हाचः वसपोलं धयाबिज्याये धुंकल। मेमेपिं भन्तेपिन्सं नं तदारुकता साथ अनुवादया ज्याखँ यानाच्वना बिज्याःगु दु। आशा याये वसपोलपिनिपाखें नं याकनं हे अनुवादया ज्याखँ क्वचाइ। अले थुकथं हे ज्याझ्वलं थुगु अनुवाद यानाच्वनीपिन्त नं थुकिं अझ घचघचय् याइ हला। अंग्रेजीं धायेमाःसा थ्व छगू मोरल प्रेसर जुइ ला धइगु जि छम्ह कोअर्डिनेटर, संयोजकया नातां जितः अथे अनुभूति जुयाच्वन। अले थ्व गुगु नेपाल भाषा दकलय् न्हापां झीत मांभाषां हे थ्व त्रिपिटक माः धइगु मान्यता झीसं क्वबियाच्वनागु जुल। खला धर्म जुइमा वा मेमेगु खँ जुइमा, थःगु भाषां गुगु झीसं कल्पना याये फुगु भाय् खः, दकलय् न्हापां झीगु दिमागय् गुगु चिन्तन मन्थन व हिनुइलि गुगु बाः वनीगु भाय् खः, व भाय् स्वयाः मेगुलिं झीत उलि प्रभावित याये फइगु स्थिति दइ हे मखु। मेगु भाषां जुल कि छकः झीसं कल्पना याये मानि, अले तिनि उकियात हाकनं अनुवाद यायां झीगु दिमागं उकियात तुरुन्त झीसं रिमोट कन्ट्रोल यानाः धाये मानि। तर यक्व हे बानी जुइ धुंकूपिन्त व मेगु हे खँ खः। सर्वसाधारणया दृष्टिकोणं नेवाः भाषां पूर्ण रूपं गुगु चाहिँ नि त्रिपिटक अनुवाद माल धइगु कथंया गुगु आवश्यकता खः, थ्व सम्पूर्ण नेपाःमिपिनिगु निंतिं थ्व छगू इज्जत, गौरव व प्रतिष्ठाया विषय जुइ। गुगु गौरव व प्रतिष्ठाया विषय बुद्ध भूमि, बुद्धया जन्मभूमि नेपाः राष्ट्रया निंतिं तकं थ्व न्यायया विषय जुइ। अले थ्व ज्याखँया सुरुवातय् गुगु आः अमृतानन्द भन्तें नं बुद्धकालीन सिरिज ला बिया बिज्यात, तर व स्वयाः नं गुगु आः पालि क्यानन कथंया गुगु त्रिपिटक अनुवादयात दुण्डबहादुर बज्राचार्यजुं गुगु माः हनेगु छगू कथं झीसं सिड मनी कथं गुगु शुभारम्भ वसपोलं याना बिज्याःगु खः। व ज्याखँयात आः पूर्णता बीया निंतिं श्रद्धेय भन्तेपिं, अथें तुं अनागारिका अय्यापिं, अले दखल वा दक्षता दुपिं उपासक उपासिकापिनिगु संलग्नताय् नं थ्व ज्याखँयात पूवंकेगु धइगु तातुनाः गुगु थ्व त्रिपिटक ट्रान्सलेसन बोर्ड नेपाल न्ह्यानाच्वंगु दुसा, थ्व बोर्डयात विशेष रूपं न्ह्याकेया निंतिं वीरपूर्ण पुस्तक संग्रहालयं नं माक्व ग्वाहालि जुयाच्वंगु दु। थुके छुं कमी कमजोरी कथं न्ह्यःने छुं हे मदु। थुके चाहिँ गर्व नकसां धर्म गौरवपूर्वक थ्व धाये दयाः जि छम्ह भिक्षुया रूपय् छलपोल छिकपिन्त थुकथं कनाच्वने खनाः जितः नं धर्म गौरव ताः। अय्‌जुयाः थ्व गुगु आः थुकथंया विषयवस्तुयात गुगु चाहिँ समेटे यानातःगु विषय थ्व लेटर अफ एप्रिसिएसन खः। गुगु आः गुगु चाहिँ झीसं थौं ब्वना तइम्ह श्रीलंकन महामहिम राजदूतयात थ्व लःल्हायेगु विषय वय्कःयात नं गु चाहिँ थ्व झी त्रिपिटक ट्रान्सलेसन बोर्ड व श्रीलंकाया दथुइ छगू सिस्टर रिलेसन धकाः गुगु भगिनी स्वापू, दाजुकिजाया स्वापू, तःकेंया स्वापू कथंयागु व स्वापू माः हनाः कन्हय् झीत नं छुं कथं गुगु चाहिँ नि थ्व अनुवादया ख्यलय् झीत नं छुं गुगु चाहिँ नि झीत मार्गनिर्देशन जुइ धइगु झीसं उलिसम्म जक आशा यानागु खः। मेमेगु कथं झीसं छुं आशा यानागु मदु। थ्व फुक्क ज्या थन धार्मिक रूपं हे न्ह्यानाच्वंगु दु। थुकी व वीरपूर्ण पुस्तक संग्रहालय परिवार तसकं च्वछाये बहः जू। थ्व गु चाहिँ नि बुद्ध शासनिक रूपं हे गु साधुवाद धकाः धन्यवादया पात्रया रूपय् चाहिँ नि न्ह्यचिलाच्वंगु दुसा कन्हय् थ्व ज्यायात न्ह्याका वनेबलय् हाकनं मेमेगु कथंया गु चाहिँ नि थुकथं ग्वाहालि बीपिं व दं वइगु वा सुं खने दइगु व मेगु हे खँ जुल। तर आः तकया दुने गु ज्याखँ चाहिँ नि न्ह्यानाच्वंगु दु। थ्व तसकं हे गु सुथां लाक्क हे न्ह्यानाच्वंगु भाःपी थाय् दु। उकिं इलय् जिमिसं गु चाहिँ नि थ्व अनुवाद गु चाहिँ नि बोर्डया रूपय् थ्व गठन जुयाच्वंगु दु। आः थथें थुके छुं नं कथंया पदाधिकारी धकाः अध्यक्ष आदि इत्यादि रूपय् थुके छुं हे खने मरुनि। छाय्कि न्हापां ज्याखनी पूवंके माःगु जुयाः ज्यायात न्ह्यचीके लागि सम्म जक जि नं कोअर्डिनेटर धकाः गुगु चाहिँ नि छगू स्वापू तयेया निंतिं छम्ह माध्यम कथं चलन चल्ती भाषां धायेगु खःसा मिडिएटर धकाः धाइ। उगु मध्यस्थकर्ताया रूपय् जक जि छम्ह दनाच्वनागु खः। वास्तवय् जिके पालि भाषाया यक्व ज्ञान नं मदु। अय्जुयाः जिं अलग थ्व अनुवादयागु जिं जिम्मा नं कयातये मदु, तर अनुवाद याना बिज्याइपिन्त गु चाहिँ स्वापू तयेगु कथं थ्व ज्याखँया निंतिं सम्म जिं गु थम्हं फुगु ग्वाहालि यानाच्वनागु दु। थुके हस्तय् हँसितय् सम्म जक यानाच्वनागु खः। मुख्यतः गु थ्व वीरपूर्ण पुस्तक संग्रहालययात झीसं चाहिँ नि गु थ्व यानाच्वंगु ज्याखँयात झीसं बः बीथाय् वा चाहिँ नि हःपाः बीथाय् दुसा आः जिं गु थ्व त्रिपिटक ट्रान्सलेसन बोर्ड नेपालपाखें लेटर अफ एप्रिसिएसन धकाः महामहिम राजदूतयात गु लःल्हाये त्यनागु थ्व एप्रिसिएसन लेटर दु। थुकियात जिं गथे खः अथे ब्वनेगु जिं भन्तेपिंके उजं फ्वनाच्वना। Now I am going to read out as it is letter of appreciation which we are going to give you as a Dhamma. Tripitaka Translation Board, Nepal. Date 22nd March 2011. Letter of appreciation to His Excellency Mr. Thosapal Hewage, Sri Lankan Ambassador to Nepal. We feel ourselves glorified to present herewith this letter of appreciation to Your Excellency for the notable works done during your tenure, for the worthwhile contribution by Sri Lanka towards preparation of the manuscript of Tripitaka, as well as for the memorable works to enliven to date the script of Tripitaka Buddha Vachan in Nepal. Of not less significance has been the contribution of Government of Sri Lanka for the revival of Theravada Buddhism in Nepal, the birth land of Buddha, and for the production of bhikkhus and Buddhist scholars. More important works during Your Excellency's tenure has been initiation of the Tripitaka translation project works in Nepal Bhasha language, which was much inspired by similar projects being carried out in Sri Lanka. We feel proud to inform you that, aided by the role played by Your Excellency as the Dhammadut, messenger of Dhamma, the translation project works have been running smoothly and regularly. Major works of the project being executed by Bir Purna Pustak Sangrahalaya of Gabahal, Patan. A Tripitaka Translation Board, Nepal has been formed to run the translation project works, and a group of bhikkhus, nuns and lay people are being involved. And continuation of sister relationship with related organization of Sri Lanka for the furtherance and non-stop continuation of constructive works and consolidation of the translation project works, as well as sharing of views and opinions. Yours in Dhamma, myself, Venerable Kondanna, Coordinator, Tripitaka Translation Board, Nepal. Thank you. Sadhu. प्रिन्सिपल, नेवाःतय्सं धयाबिज्याःगु। अले व विवेक।